हेलो जी, तो राम राम सारयां ने। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है परोठों के साथ। मैंने बना दिए थे परोठे और सिंपल ही बनाए थे, स्कूल में लेके जाऊँगा मीलू, और अपने भी बना लिए थे नून डाल के सिर्फ। और फिर मैंने मीलू के दे दिए थे। और फिर एक लुटिया हो रही थी म्हारी मलाई की, मैं इसे एक लुटिया का आड़ा सा बना रही हूँ, जब या फुल भर जावे है ना, तो मैं इसने सारी ने बिलो दूँ हूँ। तो एक लुटिया भर रही थी, या आज की थी, तो मैंने इसका दूध तो निकाल कर फ्रिज में रख दिया था जग में काढ़ के, और जो बाकी की मलाई थी वा छोड़ दी थी पतीले में। और फिर यो जो लोटा मेरा भर रहा था, यो लोटा मैंने सारा रिता लिया था इस टोपिए में। रिताने के बाद फिर मैंने कर दिया है गरम पानी, धर दिया है गरम पानी में। यो फ्रिज में रख दूँ ना, तो फिर इस करके इसका सारा मलाई चप जावे है, तो फिर गरम पानी गेली तारनी पड़े है या सारी। तो फिर मैंने अच्छी ढाल सारा गरम पानी डाल के सारी साफ करी इसमें जमा। और फिर मैंने यो भी सारा इसमें टोपिया में रता दिया था। और उसके बाद फिर मैंने सारा धो धा कर रता कर सारा फिर मैंने ले ली थी अपनी ग्राइंडर। और फिर मैं लाग गई थी ग्राइंडर चलान। और यो इसमें भी काफ़ी टाइम लाग जा, 15-20 मिनट तो लाग ए जावां आण में। और इब तो गर्म पानी डाल कर ले बनाना पड़े है, नहीं तो आए का कोन दिंदा इसका घी। और यो देखो विशेष जब आज जब इसने नू बेरा पड़ जा ना, तो भी घी बनेगा। तो यो जमा म्हारे तै दूर हुंदा ही नहीं, धोरै बैठ्या बाट में भी कद सी बनेगा। और ये तो यो माड़ा पाटड़ी पे ही बैठा है, और नहीं तो मेरे जमा गोड्या में आके बैठ जांदा, इसा वो हो रहा है। यो जमा इन्हें बहुत पसंद है या टिंडी घी। और फिर मैं लाग गई थी इसने बनान, फिर इसमें थोड़ा मैंने और गर्म पानी करके गेरा, क्योंकि यो आया ही कोनी था, ज़्यादा ठंडा था ना, फ्रिज में रखा रहा और कुछ फिर ऊँ भी ठंड हो रही है, तो इस करके फिर मैंने थोड़ा और गर्म पानी डाला। गर्म पानी में फिर यो लाग गई थी मैं इसने घुमान ग्राइंडर ने, काफ़ी देर लग घुमानी पड़े है, जब जाके या लिकड़े है इसका यो घी सा। और फिर मेरे दोनों भाई बैठ गए थे, मेरे धोरै नून तै मीलू बैठा था, उरान तै विशेष बैठा था, भी बनेगी। और फिर ये देखो म्हारी टिंडी बन के होगी थी तैयार, और टिंडी बनदे की साथ तो विशेष जमा मेरे धोरै आके खड़ा हो लिया है, जमा पकड़े भाज भाज का हाथ मारे इस टोपिया में, वो करे है। फिर मैं खाई बारी ना काढ़ दे, मैं तने फिर खुआऊंगी, लेकिन इसके इतनी समझ नहीं हुई थी। तो फिर मैंने छोटी सी डली ठा के इस तै पहला विशेष तै खुआई दी, मैं चल इतने इसके टिकाई हो जाएगी, इतने मैं काढ़ूंगी इसने। बार बार मांगे जावे है, यो इन्हें बहुत पसंद है मक्खन, कृष्ण कन्हैया आ रहा है ये तो मेरा। और फिर मैंने सारा काढ़ दिया था यो बाहर, इसमें तो पतीला में तो सारा बाहर काढ़ दिया था मैंने टोपिया में। और उसके बाद फिर मैं इसने सारा ने तार दूंगी, जितना हमने खाना हो न्यारा रख के कटोरी में, बाकी सारा तार दूंगी, क्योंकि इतना तो म्हारे पे एकदम खाया भी नहीं जावे ना। तो फिर मैं सारा तार तू के फिर मैं घाल कर रख दूंगी इसने। और फिर यो लाग गई थी, फिलहाल तो काढ़या ही कोनी, मैंने काढ़ने लाग रही थी बाल तो मैं, और गेल मीलू खड़ा था। फिर मैंने मीलू ते भी दी एक डली सारी, वो भी तो बाळक ए है बेचारा, तो फिर मीलू ते दी। और फिर ये देखो मैं लाग गई थी इसके पेड़े से बना कर काढ़नी है डली सी, कि ये ऐन लिकड़ जावे चोखा हफ्ते की मलाई का भी ऐन बढ़िया दूध बढ़िया, तो फिर घी तो आपको बढ़िया लिकड़ जावे है। तो फिर मैंने सारा घी काढ़ लिया था यो जमा इसमें सारा निचोड़ निचोड़ के टोपिया में। और उसके बाद फिर मैं इसने आच्छी ढाल सारा इसमें तो यो दूध सा होवे है जो यो मतलब लासी होवे, दूध होवे, लासी तो के या, यो सारा मैंने निचोड़ दिया था, क्योंकि जब उबालूं ना तो उबालदी हाण घणा टाइम लाग जा, फिर यो फूकेगा कोन देंदा इसका दूध सा। तो उससे पहला मैं इन्हें बाद इसे मैं घी में काढ़ दूंगी सारा ने। इसने आच्छी ढाल वो कर करके ये देखो मैंने सारा टिंडी निचोड़ कर काढ़ दिया था इसका पानी सा। और फिर निचोड़ने के बाद फिर मैंने गैस पे रख दिया था और फिर मैंने कटोरी में काढ़ दिया था न्यारा म्हारा खाण ती, और यो बाकी का रख दिया था मैंने। और फिर मैंने मीलू की रोटी बना तो दी थी, लेकिन घाली नहीं थी घाल कर रोटी। फिर मीलू चला गया था स्कूल में, इब तो इसका 9:30 बजे स्कूल लागा, जमा आराम ते जावे है, यो कोई दाबा ही नहीं होंदा। अर मीलू गया था तो दे यो विशेष इसका पीछे लाग लिया। और फिर उसने टाटा करा कुआड़ा के भीतरे को, कुआड़ बंद कर गया, कदे बाहर लिकड़ का आ जा। और इतना माई ना गैस में देखो ये ऊपर के जगूड़ से लिकड़ गए थे, और साथ में मैंने चढ़ा ली थी चा। और फिर म्हारा घी इसमें भी बहुत टाइम लागे। फिर या जो सी मैंने डोली में तो पहला अपना खा रखा था, पहला वा ही फुल करके धर दी, मां चल तू फुल होकर धरी जा, फिर जो बच जा वो मैंने न्यारा इस कटोरदाना में रख दिया। और ये देखो म्हारा कुकर जल गया, और फिर हो गया था शाम का टाइम। और ये देखो मेरा बेलन भी टूट गया। आज तो जम्मा गुड़ फोड़ूं थी, गुड़ फोड़दी हाण यो हलवाई तो बेचारा गुड़ जमा टाइट हो रहा था, फुट्या ही नहीं, यो बेलन ही टूट गया। फिर मैंने इसका गुड़ गाड़ गेर गार के धर दिया था गर्म पानी होना। और फिर मैंने चावल भी पहला ही भे के धर रखे थे। आज इसमें मीठे चौल बनांदी हाण चावल पहला भे के धर देना, जमा एंडी बढ़िया चावल बना, घुट सी जावे है, नु कचपना सा कोनी आंदा चावला में। और ना घणा टाइम लाग गया, तौले बन बना को जावे है। तो मैंने पहला भे दिए थे चावल और फिर मैंने भी इसका मैं डाल दिए हैं। डालने के बाद फिर मैंने ये सारा को खंड खंड गए थे, फिर मैंने ये साफ करे। क्योंकि एक हाथ में मैं फ़ोन ले रखी, एक हाथ ते डालूँ थी मैं चावल, तो इस करके ये थोड़े खंड गए थे। और फिर ये देखो म्हारे चावल बन के हो गए हैं तैयार। गरम गरम चावल बहुत स्वाद लागे हैं यार, कुछ सर्दी भी थी आज। तो फिर हमने बनाए लिए, मखा चल ठंड भी हो रही है, मीलू ने बोला चल मम्मी बना ले चावल। और फिर यो जो म्हारा घी तड़के बच रहा था, एक डोली भर के न्यारी धर दी थी, बाकी यो जो बच गया था फिर मैं यो ठा लाई थी फ्रिज में, तो ठंड उसा हो रहा था करड़ा इब, तो फिर मैंने डाल्या यो घी में और गिरने के बाद जमा घणे स्वाद लागे। और साथ में फिर मैंने मीलू के भी डाल के दे दिए थे, मखा ले तू ले जा भीतर, हम तो बाहरे बैठ के खावांगे माँ बेटा। मीलू म्हारे तै अलग रह रहा, क्योंकि उन्हें टीवी देखना हुआ है ना, तो टीवी के चक्करां में जमा बेड तै नीचे ही नहीं उतरता, बेड पे बैठा सारी चीज़ खाओगा मंगाओगा, इतना आदी हो रहा टीवी का। तो ओके जी, म्हारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम जी।